कैसे के दर्शन पाई हो मैया सकरी गलिन में। कैसे के दर्शन पाई हो मैया सकरी गलिन में। मैया दुआरे के बाजन पुकारे, मैया दुआरे के बाजन पुकारे। दैदा ललन घर जाइयो मैया सकरी गलिन में। दैदा ललन घर जाइयो मैया सकरी गलिन में। कैसे के दर्शन पाइयो मैया सकरी गलिन में। कैसे के दर्शन पाइयो मैया सकरी गलिन में। मैया दुआरे के बालक पुकारे, मैया दुआरे के बालक पुकारे। दैदा विद्या घर जाइयो मैया सकरी गलिन में। दैदा विद्या घर जाइयो मैया सकरी गलिन में। कैसे के दर्शन पाइयो मैया सकरी गलिन में। कैसे के दर्शन पाइयो मैया सकरी गलिन में। मैया दुआरे